भाई कोई मेळा में गयो और मेळा में मामला घणा ही। कियो नी, टोंच लाटो। कियो कांई करां, जणे ऊंटां रो मेळो, जो ए ऊंट चोरी करन घरे ले गयो। ऊंट चोरी, 50,000 को ऊंट बैठो, रात रा खोल मोरी घरे गयो। लुगाई ने कहता, मेरा नाम शेर सिंह है। ऊंट लिया है, ऊंट फोकट में। कियो, अच्छा ऊंट लिया है, ठीक है, बहुत बढ़िया शेराराम जी, रोटी जीमो। अब महीने 2 महीने ऊंट ने ताजो चरायो। लुगावड़ी कियो, डाकी, कोई ओळख लियो नी, मराय नी मने। इण हस्तो मूंगो ही आ बडो कर दे। कियो कांई करां? कियो मेड़ता रे मेळे बेचिया। अब सुनो, परमेश्वर ऊं चोरी करियो, जण मेड़ता रे मेळा में बेचणे गयो। मेळा रे बीचे बेचे जण कोई धणी ओळख ले। मेळो लास्ट में खत्म है, रेण आळी रोड माथे बिजली करे लास्ट में खूंटी ठोक परी, ऊंट लिया बैठो, पालो चरावे। बी मेळा में कोई दूजो चोर, बो ही चोरी करने आयो। लास्ट में फिरतो फिरतो बी ऊंट आळा धणी चोर कने गयो। कियो, भाई साहब, ऊंट बिकाऊ है कांई? कियो, बिकाऊ नी है, तो मैं कोई आधार कार्ड बणावा लायो अठे? कोई बिकाऊ है नी अठे लायो, हैं? बाकी हो कोई आते कोनी, कोई पाणी का कैंपर लेने आए भाई। इने कोई फिंगरप्रिंट तो लेणा कोनी। बिकाऊ है, कत्ता पया करो? 50,000। वो चोर कह्यो, सा, मैं ले लेऊं। मेरे को सौदा मंजूर है, रुपया 50,000 दे देऊं, पण भाई साहब थोड़ी ट्राई ले, 1 किलोमीटर। हाँ, दरिया जी खेड़ा ते थोड़ा फिर ना आओ। तो वो ऊंट वाळो धणी कियो, भाई साहब, थे ट्राई लेवने जाओ, ए ले लांबा गी परावो, ए नागौर तो मुंडो ही नी करियो, ये कांई 33 नंबर है जो नाकाबंदी में झिले। वो थारो बाप बाटी कागड़ पे हो। पुलिस वाळा तो भले लार कितनी चिपड़े दुराड़ो। यूं करो, थे मने पया जमा कराई दो। यार पछे भले थे कुचरा थे। ट्रायल कियो, ट्रायल नी माने, बाप ने हाथ लियो। वो कांई करियो, चोर गयो, चोरी करण वाळो, ऊंट रो जो लेवाळो हो, वो मेळा में गयो, कियो, मेळा में हालां, के तो कोई चीज टोंच लावां, नी टांचो तो पकड़ के कटाई लावां। ए 13 नंबर लांबा लांबा खाड़ा थैली में घाल्योड़ा, फोल्डिंग करियोड़ा। लितरा भेळा करियोड़ा, कियो लाख रुपया री गड्डी लेवो, ए ऊंट देवो, पाछो आऊं, 50,000 ले जाऊं, ए ऊंट ले जाऊं, थारा 50,000 राख ली। तो वो चोर कियो, रुपया लाख देवे, बेटो खाक में घाल परा कियो, हाँ, जाओ, जाओ, पाछा भले काल आजो। अबार लाख आयोड़ा है, दो ऊंटां री कमाई। अब सुनो, वो ऊंट ले ठोकी एडी जगो। चींटियां बटाई लाडो बोल के किन हेड़ा बेड़ा पादू मेवड़ा नताड़ो नताड़ी भगड़ी नेला कुचरा मोड़ो हिंदा डावा नागौर। पेड़ दिया। हाँ, मेरे खुश ना। सजनो नागौर आगे। वो बैठो बैठो मन में ऊंचो तो नाले बंद नहीं, कियो तो कियो, हमारे पे देखो, ये दो देखो। और शाम रा 7 बजे बस में चढ़ियो, गांव हालां परा, बस में कंडक्टर कियो भाड़ो दे, अब भाड़ो तो हो कोनी कियो, कियो तो ऊंट चढ़त गयो, कियो भाड़ो दे, के नहीं हुए तो 2000 की गड्डी में एक नोट काढ लाऊं, थैली में हाथ घालियो, हाथ घालियो, जूती में 45 आयो बारे, वो स्पाई पीर घालियो लीलोड़ो। ओ लांबो 45 लीलो छे। वो कंडक्टर के, आरबीआई एड़ा नोट का छापणा शुरू कर दिया। थारो बाप गांधी है, कोई भगत सिंह की फोटो कोनी माथे। ठोक खुदी में नीचे उतारियो। अब वो लितरा लियोड़ो पाळो पाळो गांव जावे, रात री 2 बज गई, घरे जार के आडो खोल। बा माई उवड़ी के ऊंट बेच आया? कियो हाँ। कियो कित्ता में? कियो लाया जित्ता में। चोरी कर लायो, चोर लेगो। कियो नफा में कांई रियो? कियो दो खाड़ा। तू ठोके के मैं हरू करूं। एक दिन अपना ही बेड़ा। यदि भजन नहीं किया, एक भजन सुनियो आप। जम रा दूत पकड़ ले जासी, धक्का खावतो जाई। अरे मनवा सतगुरु कर मेरा, धक्का खावणा पड़ी, निश्चित बात है। एक भजन में कहे जूता खावतो जाए, जूता ठोकी, भजन नहीं करा तो।